तो तारी अबला देव। केरो केरो ल्या तो तारी अबला देव। ए मामा, ए फूफा। कुण कुण रकाडो द्या तो तारी अबला देव। टोळी रा केरो केरो द्या तो तारी अबला देव। हाओ, फक्त भजन कसे सारू छ? हा। संपत्ती कमावल्यापेक्षा, हा। संपत्ती कमाईपेक्षा हा, एक संतती घडवा. संतती जर घडा तेवी ओर नाम छ बाप। वा। भजन ओर सारू छ। हा, बरं। भजन काही मनोरंजनेर खेळ छेनी। छेनी, छेनी र। भजन काही निकळ सांभळेर छेनी। छेनी। आपण बाल बच्चा सदर कोनी। हा, बरं। तमारी एवढी ठीक वाटच। हा, मस्तच एवढी। चष्मावाळा मामा, तमारी एवढी ठीक वाटच। हा, बरं। आच्छेच। हा, बरं, खूप। कमीत कमी एवढी लोक गंजिफा तरी रमेनी। हा, हा। वो आपणे सामू ओवडी। ओवडी हमार सामू। हा बा। हमार साम बाप बेटा पण गंजिफा रमते हिंडच। हा। हमारी एवढी, तमारी एवढी कोनी, तमारी एवढी आच्छे लोक छ। हा, बरं। भाई भाई गिलासेन गिलास मारा, ओन काई कच? Chess. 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 Ram, राम भिक्कू जाधव रेवाळो, 4 नंबर डोडरना टांडा, ये हमार भिया सामुती 51 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। वा। अरे संतती, हा। काई करीची रे? हा बा। काई करीची रे ई संपत्ती, आज जावच येन संतती। वा, वा, ओ। काई कामेरी रे तार संपत्ती, आज जावच येन संतती। ए बोल, बोल। ए मामा, ए फूफा। ए। या बे दोळी रा केरो केरो ध्या तो तारी अबला। आओ। म काही वदारी गिदारी भजन्या छेनी। छेनी। ए जरा वरा बेटा टोपीवाळा। हा। तू नानक्या, मन भारी लाल क्या बाल बचार लाड। हा, बरं। तार नाम काही बेटा? पवन। पवन। पूर्ण नाम, एक साऊंड माईक धर वो। वो माईक द छोरा कन, छोरा आचो छ। हा, बरं। हा। मारो भजनच ऊ छ। वा। तार नाम काही बेटा? पवन, तार बापेर नाम? वर्ग कुणसो शिको बेटा तू? मार साम देख, लाज मत, म काही नणदोई छेई तारो। हा, कुणसो वर्ग शिकरो छी? सहावी। तोन इंग्लिश कुण शिकाय बेटा? शाबास। जना जाधव सर शिकाय जना तू शिको। बरोबर छ नी? ट्युशन लागी जना शिको। मराठी व्याकरण कुण छ बेटा? मराठी। शाबास, ए हसो मत रे। गणितेन बेटा? इंगोले, वो शिकाय जना तू शिको। बरोबर छ नी? खरो इमानदारीती मार गळे हात देन क, तोन गाळी कुण शिकाय बेटा? ए, घबराई नी, घबराणू कोनी बेटा। गाळी कुण शिकाय बेटा तोन? बस तोन गाळी आई नी काई? आवच नी। मेल the, जाय the, जाय the, काई घबरारो छो? हा। भिया, गाळी आचो शिके सारू केरी कंतरी जाणू लागच। अरे वा, जरूर जाणू लागच रे। आचो शिके सारू केरी कंतरी जाणू लागच। वाईट व्यसन शिके सारू कोनी गुरु करेर गरज। छेनी रे, छेनी। ओर सारू म बाप कोई बणच। हा, बरं। बाप कोई बणच। पण बाप बणेर कर्तव्य निभातो वे ओर नाम बाप। बाप छ र। महाराज। हा। महाराज, बरोबर? हा, बरी। बाप केनही पण तू आरो छ। अरे बाबा। पण बापेरो धर्म निभातो वे ओर नाम बाप छ। हा। भजन केरो छू म कोनी। हा बा। ये मामा, ये फूफा, ए। कुणार काढो दा तो तारी अबला देव। ए। केरो दा तो तारी अबला देव। ए, तारे बेटान रे वळण लगाव। हा, बोला। तारे बेटान रे वळण लगा, दोई मा बेटा आछे जगा। ए वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। ए, तारे छोरान आछो मार्ग लगा, आछे तराती वो बेटान वगा। ए बोल, बोल, बोल। ए मासा, ए फूफा। कुणा कुणार काढो दा तो तारी अबला देव। या बे दोळी रा केरो, केरो। हमारे गामेती, हा। मार गामेती, हवनी। 3 किलोमीटर गाम छ सेवालाल। अरे बाबा। कतरा? हा, 3 किलोमीटर। 3च किलोमीटर पिपळ गाम। हवनी। विठू पे वात जारीच। हा। पिपळ गामेरो इजारदारे कन पाच गामेर इजारो र। अरे वा। कतरा? पाच गामेर इजारो। गळन केदूचू। हा। नांदुरा, पिपळगाम, हा। खंडाळा, वा। जवळी, हवनी। अन आडगाम असे पाच गामेरो इजारदार रही जा। अरे वा वा। केर सारू भजन केरोचू। हा, केर सारू। संपत्ती काई काम पडी। हवनी, देखनी। एकच कुंडा खराब जन्मो नोटेप चहा करन पीदो। अरे वा। अत्याचार अन्याचार कीदो। हा। आज ओरे पोतेन बस स्टँड पर झाडू मारेर काम पडोच। अरे बाबा, काई करोचो? काई करोचो संपत्तीन? हा। अरे संपत्ती कमवल्यापेक्षा, हा, संतती घडवा। अरे बाबा। पच वोर सारू भजन छ। हा। ए मामा, ए भोपा। कुणा कुणार काळो दा, चौधारी अवलादेम। या बेदोळीरा केरो, केरो। चौधारी अवलादेम। ए बाप केरो राम कृष्ण हरी। वा, वा, बोला। बाप केरो राम कृष्ण हरी। हा। सो तारी औलाद केवडी दारी। बाप केरो राम, राम, राम। हो। बाप केरो जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। तारवाळा औलाद केवडी दारी, जय जय राम कृष्ण हरी। काई करोचो राम कृष्ण हरी? काई करोचो येना? अरे मोळी विका मोळी। हा, पण शाळा शिका। औलाद एक जर बणगो। हा तो। ए, जरा वाया कर लीधो। हा, करन ये चालू विषय पर दिलीप वसंत जाधव, पांगर पहाड, येंदू सामती 51 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। ए, जरा वाया करीची काई जाधव छी? ई राठोड छ। तार नाम काई बेटा? तारोज। सुरेश, वाया करीची काई? छोरी छ। पण पसंत करच काई ऊ छोरी? सांभळन लवो, छोरीर पत्तो के जाऊं छु। हा, देखनी। कोई करो रे तयारी, वाटा जोरी ज छोरी। ये भरल रे कोदळो। कोदळो बळदाळी वेदडू। ए। राजा बिना जलवेरी रे। ए, कोई करो रे तयारी, वाटा जोरी ज छोरी। तू तो भरल रे कोदळो बळदाळी। ए। हो, बेटा, वो छोरीती जर काई प्रेम कीधो, हा तो। तो तारे खरेर दिशा बदलच। हा बरं। भजन मनोरंजन। ये छ काई मामा? विठू पे छ काई? छेनी। हा, हा, कोनी? कोई करो रे तयारी, वाट जोवरीच छोरी। माळ लेन उभी कुवारी। भरल रे कोतळो। बळदाळी वेथडू, आशा मिटा जलमेरी। अरे जिंदगीर आशा जर मिटा लेतो वीज बेटा। हा तो। वो छोरी काई कररी जरा? देख रे। छोरी जोवरी तारी रे वाट। वा, वा, ओ। ए, कुणसो वेतडू यान दच भेट। हा, हा, बोला। ए, हा। छोरी बेटी वेरी जोवरीच वाट, कुणसो वेतडू या ताणी दच भेट। वा, वा, ओ, हा। केरी करो रे तयारी, वाटा जोरी ज छोरी। माळ लेन उभी कुवारी रे। ए भरल रे कोदळो बळदाळी वेदडू। ए आजा बिना जलवेरी रे। आओ। कसे सारू व्हायची? हा। ओ छोरीती जर प्रेम करतो वीस तो। हा बरं। जिंदगी जग। हव। अन वो तो केरीच छोरी। हवनी। मन मार मने सरीको, हा, वेतडू चावच। अरे बाबा। मारे मने सरीको। हा, मन वेतडू चावच। वेतडू चावच। अन वो वेतडूर तयारी छी काई छोरा? हा। फोन लगारीच। हव, करन चालू विषय महाराजेन आयो बहुमान सकाराम गणाजी जाधव येंदू सामती 21 रुपया, गोविंद रेवा जाधव येंदू सामती 21 रुपया, गोविंद रेवा जाधव, रेवा नाईक तांडा येंदू सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। ए छोरा, हा। वो छोरीर मन, अरे छ फोन। वा, वा, ओ। रे बेटा, अरे जपना जायची काई रे केदा तू मन। बोल, बोल, बोल। वो छोरी सेन कररी छ फोन। वा भाई वा, भाई वा। कुण जावतो आन केतो रे मन। हा, हा, हा। कोई करो रे तयारी, वाटा जोई दा छोरी, माळा लेन उभी कुवारी रे। तोता भरलो रा कोदाळो बाळा। ताळी वेदडू आय। ए आज बिना जलमेरी रे। आओ। भजन प्रश्न रेनी। हा बर। लारेर महाराज आणू। हा। आणि केणू, ऊ छेनी मार कन। हा, ऊ छेनी। मार नगदी दुकान। खडतड बे। छोरी कुणस? हा, कुणस? छोरीर नाम केदू बेटा। हा, केनाकनी। विद्या नामेरी बेटी छ छोरी। हा, वा। ए, विद्या नामेरी बेटी छ छोरी। हा। भरतारे सारू धारोधार रोरी। ए बोल, बोल, बोल। विद्या नामेरी बेटी छ छोरी, धणी सारू रे धारोधार रोरी। केरी करो रे तयारी, वाटा जोई दा छोरी। माळा लेन उभी कुवारी रे। कोई भरला रा कोदाळो। बाळा ताळी वेदडू। ए। आज बिना जलमेरी रे। हाओ। एकलो साहेब बणेती। हा। एकलो तू वो छोरीती प्रेम करेती। हा बनी। विद्या नामेर छोरी जर प्रगट वेगो। हा तो। एकला वेगी नी। हा। अरे खूपच जमगो रे। हा बरं साहेब बणीची रे। तू एकलोच कोनी। हा। ई घर केरो? साहेबेरो। वावर केरो? साहेबेर। बाप केरो? साहेबेर। एकलो छोरीती प्रेम करे। हा बरं। पण तू खाजाळीती प्रेम कररो छी। हाव नी रे। हा बरं। जेती प्रेम करे छो ती कटाळो करी छे। वाया करू करन केरो छे। हा। हा? तू गाना सांभळो बेटा। हा, सांभळो। ई गाना छोड द। हा, कुणसो? वो गानाच भारी मस्त सांभळो। कुणसो पच? 16 वरसेरी जवानी मारी। दाची, दाची यावल मन माया करा दो मारो जीव भडको जाव। मन माया करा दो मारो जीव भडको जाव। हो। काई करीची वाया? हा। नानीयो। हा। ए याडियो। वो खुर्ची बेटी छे नानी आटी चोट लाळ। हा। तार पगू पडू काई? कशेन? बेटा। हा। 30 किलेरो। अरे बाबा। बेटा। 30 किलेर। बोडी 25 किलेर। अरे बाबा, जोड जमा काई। पोती। हा। माहिती पेटे माहिती पोतो कतरा है मामा। हा, देखनी। पोतो कतरा ग्रामेर। हा, देखनी, आवडा को आज उंदरेर पिला छे। आवडा को। इलू इलू करतो। अन वो डोकरी भारी मस्त। ओवडा केच पोतेन लेलच। हा, देखनी कसो शेरा। मारो कुटडा। मारो बाले। मारो बाले। मारो बाले। हा? मारो बाले। काई करीची ओ बाल्यान? काई करीची? कुणसो तारो 350 ग्रामेरो बाल्या, हा? कुणसो देशभक्त भी है। अरे वा, देशे सारू कना लढे जाय। कना लढिये। हा। कना तारो बेटा तारो है नाम बढाए। अरे वा। अन नानी कच वर याडी कच। जु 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 जु। जु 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 जु। वा। नानकी सी पिंडी रो, बारकी सी मुंडी रो, हंग to to to. जु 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 जु। जु जु जु। सोजो बेटा तू। वा, वा, वा। काई करो छो बेटा? हा, काई करो छो? 750 ग्रामेर बेटान। हा। अन कना तार देशेर भलो कर दिस तू। हा बनी। कना मार समाजेरो भलो करीस। अरे बाबा। कना मार समाज तार वाट देखिये। हा बरं। ए या। हा। विषय पर खुश वेन ताणी। हा। ए छोरा। हा। काई किस तारी याडीन जान? हा। बोल रे। चालू विषय पर। बरं। गुलाब। बरं, तू उठ। मिठी पच मार। मिठी मारे सारू भजन रे। हा, गुलाब शकरू जाधव, आंदमोरी, येंदु सामती 51 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। ए छोरा, तार नाम काई छे? लाजे मत। बेस, काई छे? तार याडी छे नी? तार याडीन घर जान क बेटा। हा, का? गोरमाटी सारू भली मर जायदा, जायदा। तारे आंखी माई आंसू जायदा, ए बाळा जरा दारू। ए याडी। मर जायदा, जायदा। ए या। तारे आंखी माई आंसू जायदा। ए समाजे सारू लाग जायदा, ए जायदा। सारे आंकी माई आंसू आयेला, ए ओ राजा, राजा रो। ए याडी। आयेला, आयेला। ए या। सारे आंकी माई आंसू आयेला। हा। गोर माटी सारू भली मर जायत, जायत। हा, तारे आंकी माई आंसू मत आयद। तू निकळ, हमारे हम भरती वे ना है काई। हा। केन छी काई गोरू रो गोरा। हा, भाऊ। ए, केन छी काई गोरू रो गोरा, गोर छेनी रे बाणा जो सुरवीरा। ए, बोला। तारे हकेरो हिसो मान लेदा रा लेदा। तारे आंकी माई आंसू आयेला, ए ओ राजा, राजा रो। हमारा जायला, जायला। ए याडी। तारे आंकी माई आंसू आयेला। हा। बोले बाले भजन बोलेर। छेनी। 1.5% लोक, 1.5% लोक बामण देशेप राज कररे। हा, बरं। 1.5% लोक हा, देशेप राज राज कररे छन, हमनेन लाज वाटच, मन तो वाटच सर। हा, बरी। तमने टोटल विचारे की तावा हो जाओ। हा, बरं, करताणी ये चालू विषय, करताणी ये चालू विषय पर तानाजी धावजी राठोड, माजी सरपंच कंचली, येंदु सामती 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हम कतरा? हा। 14। बारे कोटी। गोरमाटी कतरा? 14 कोटी। कतरा? 14 कोटी। नक्की? बस तमार आमदार कतराच? कतरा देखो नी। तमार खासदार कतराच? हा, देख नी। तमार जिल्हा परिषदेम कतराच? सदस्य कतराच? तमार पंचायत समितीम कतराच? हा, देखो नी। वो कोनी देख रे। हा, हा। डॉक्टर सावळी वाळो। हा। अन कंबारी वाळो कन्ना लड। ई देख रे फक्त। हम लडन काई मार धुरार खडकाट लेगोच काई हो? हा। कशेन लढा? हम कशेन लढा? लढाचा। हा, लढा नाही। आणि एके हॉटेलीप चहा पिऊन चा। हा। मन केत गो तार कानपट्टी दे तू। हा? हो, तू भेनेर सोई करीची काई? हा, मार बापू। उ काई आवच का तारकन मारे? हा। केन केन आकच? मारे तर, कारण की उ डॉक्टर छेनी मन क्या? हा, म्हणे डॉक्टर छ। हा, हा, तोन तावा आगो तो सुई तोन। हा, उ काई मग ओवडा, ओवडा ज्ञानी छेनी मग। हा, बरं। अरे, काई वात केर छ? अन काई वात? ए अडियो। हा, हा। तमार बापच गाडी जाय, तमार विषय बदले नी। हा, बरं। तमार बाप गाडी दच। हा। हमार काई बापेर जारी कोनी। हा, बरं। पण एकली एकली मरो नी। हा। सोबत लेन का जाव? हा। माटी मन क्या? वासमेन कालेन ऍक्सिडेंट व्हियोच भिया। हा, बरं। वासमेन? देख कोनी गो। देख कोनी गो, ये छिपच्यावर धासन वन वटाड रे। हा, बरं। मग कोनी वटाडो साहेब? हा। मन बेकूफ केद तू मन भांड। हा। मग गीत बोल रो। वा। ये दोई तिन्ही जगो धासन जा रे। अन मग गीत बोल रो नाना। हा। मार गाना कुणसो रे वदन? कुणसो? दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा। एक्सीडेंट हो गया रे बार बार, एक्सीडेंट हो गया रे बार बार। हो, हो, हो। टिकाव जरा, केते जाऊ नी। हा? वांद्र्याव केते जाऊ नी। हमनेन मालम छ तार तांडरीच। हा, कशी? तो नटच मळीच। हा बनी। तो नटच तांडरी मळकी। हा बनी। पण तांडरी म्हणजे रोडेर तमाशा छेनी। छेनी, छेनी र। म तमारो छु, तम मार छो। हा। म तमारो छु। हा। म तमार जातेर बेटा छु। अरे वा वा। मारो चुकरो वियो तो मन फांसी लगाव। हा। पण वाटेन तमाशा मांडेर संसार छेनी। नानान विचारलं, हा। नाना सेवा भायार सोगनेती, हा। मार नानीन वाया वेर बाद ती बालबच्चा वस्तोर तरी बोलो काई? कोनी बोलो रे। बोल, बोल नाना। हाव। को बोल? को? मन मालम। हाव। ये चालू विषय पर राजू प्रकाश राठोड, उपसरपंच कंचनी, येंदु सामती 51 रुपया और साथोसाथ जगदीश सुभाष राठोड, भावी सरपंच कंचनी, येंदु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। अरे डोकरा बोलो। हा। पण सेनेती बोलो। हा बरं, बोलो। डोकरी बाद में ही बोली। हा। बोली रे। आजही डोकरी देख। हा बनी। डोकरी चेहरा देखो। हा, देख नी। वो डोकरी जे अतरी सटच कारण काई? हा, कारण काई देखो नी। बोलेर किंमत छोड। हा बरं, बोलणो भरदार। भरतट बोल। वा रे वा। डोकरान बोल। हा, सो बोल। बोल। हा। पण कु बोल? हा, कुर। आओ। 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 केवढी जारे छो तम? वा रे बाबा। कनासी आयवाळ छो तम? कतरीक वाट की काई? कोनी रे। केवडी जारे छो तम, कनासी आयेवाळ छो तम, डोकरा हाट करन लाव कोनी कम। कम। डोकरी खालन वेजाव बंबेरे बम। बोलेती ना। अरे बोलेती सदरच मनक्या। हा बार हमार बोलणो हनु छेनी। अब ये हमारे छोरीन बोलत। हा बा। बोलतच खास। एवढी मिठी ताक बोलत का तो आपणे सामू। एवढी बी। हा। कत जारो छी तू? हा? मत। तू केन कच मामा तमारे एवढी? कतरा ना? हा, तू? कतरा ना? कत जारो छी तू? हा? तू? हा? मग कतरी वाट देखरी छू? बोल। हा, बोल। अन ईच मार भजन छ। हा, बोल ना बापू। औलादेन सदारो, हा। अन औलाद सदरगी, हा तो। तो सारी जग सदरगो। वा रे वा। जते तोणी आपणच औलाद सदरेनी, हा, मग जग सदारन काई छेनी। हा। मग मारवाळ्यान सदारो छू, बाकी देन सदारेन नकामो छेनी। तम मार छो, म तमार छू। वा रे वा। ओर सारू भजन कच। हा, वा। गोरमाटी सारू जीव झालो जायदा, जायदा। ए आकी माई आजूबाजा आयदा, ए वाळा झाला सारू। ए। जायदा, जायदा। ए याडी। ए आकी माई आजूबाजा आयदा। ए गोरू म वेतो पृथ्वीराजा चव्हाण। ए वा वा वा। गोरू म वेतो पृथ्वीराजा चव्हाण। हो। लाडो रे मोहम्मद गोरीती जान। ए बोल बोल। वो चव्हाणेरो ह्या की मना केदारा केदारा। की भाई आजूबाजा आयदा, ए वाळा झाला सारू। ए। जायदा, जायदा। ए याडी। ए की भाई आजूबाजा आयदा। हाओ, विषय पर खुश वेन तुकाराम लोबाजी चव्हाण, राहणार निजामाबाद तांडा येंदूर सामती, रिट्टा तांडा, रिट्टा तांडा, ये रिट्या तांडार नाना सामती 101 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। और साथोसाथ सुमित प्रकाश राठोड, MGB bank Seoni, येंदू सामती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ ई सगळे ॲडव्होकेट दिलीप रेड्डी राठोड, हिमायतनगर, येंदू सामती 51 रुपया बहुमान मळे, धन्यवाद, धन्यवाद। लक्केवाळेन बलारो ओवडी। अरे काई तारो तारो छ? अरे आते म वदारी वाळ जत्राच मार वळण। मन वदारी चालच। हा बा। अरे पिसाच काई? अरे ओंदूर नाम जर वेतो ये प्रेम थर्वो। हा, हा बरं। ए छोरा, ए छोरा। ए, ए, तू पिसा न लायो। हा। अन मग मारकन ला दिनो पिसा। हा बरं। 5000 वेगे। हा। काई करू मग पिसान? काई करू? काई करू रे वो धन कमाताणी रे सुका। रे बिया बरे ताणी। काई करू रे पिसा कमाताणी। सुका। हे जय रे बिया बरे ताणी। ओय, काई करू रे वो धन कमाताणी? हा, सुख छेनी रे भिया मरे ताणी। अरे काई करो तो रो पिसान? हवा, काई अरे करी? पिसा मत दो। हा, येन मत दो, येर। पिसा किसा काई मत दो। येन मत दो, येर फुफा ससरोच। अरे फक्त प्रेम दो, प्रेम। हा। काई करीच रे? हवा, काई करीची? येन चायनी पिसा। मग दिटो याडी। हा, दिटो। पिसाच। अंगाड्या मग बक्कम हुशार। हा। पण मोती आप मारनल वेरी हुशार वेगी। हा, पण का कोनी भाऊ? मग काई करू मामा? काई? 700-800 रुपया असं लाव। हा बा। बाळी मग। हा? दादा। हा, लागतच पुडी काढीन लागच, हा। हा, अन पिसा खिसा ठाले करन दे दू। हा। पण राठोडेर बेटी हुशार। हवनी। आप पिसा मांगरी कोनी। आप पिसा, हा। तार भाई कंदी पिसा मांगेनी। आप केरीच। हा, काई? आओ। हो। काई कपडा वे रे, हा। काई कपडा वे रे, अरे वा, गदळे। काई कपडा वे रे। हा, बरं। काळे भुरू चिकला काढलेरीच। हा। पॅन्ट काढलेरीच, काई छेनी। पिस कोई छेनी आपलो। हावनी, आपलो। भजन केरोच। हा, टाइम। येम कोई छेनी रे आपलो काका रे। हे कोई छेनी रे आपलो, हे कोई छेनी रे आपलो प्यारा। ये चार दादेरो साबळो। हो, हो, हो। भजन कसे सारूच? भजनेर कडवाच आखरी। येम कोई छेनी रे आपलो काका रे। चार दनेरो सपनो। चार दनेर सपनो छ। वा। सपने सारू आयचा। हवनी। करेरच काई? हा। बालबच्चान नीट वगायरच। बाल बच्चान वळण लगायेर छ। वा। बेटा बोडीन मार्ग शिकायेर छ। हा, बरं। बेटा बोडी जर मार्ग शिकगे, हा, तो तेरवी पावण वच। हा, सफल वच। न तो वेनी। हावनी। रातभर पाकडलं। हा, काय नाही सापडलं। रातभर जागली। हाती काय नाही लागली। हाती लागी चाय, एक तरी अवलाद सदरी चाय। वा। ई कळकळीर मार विनंती छ। हा। अतरा बोलतो वियो कार्यक्रमेन विराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। 21 रुपया, रामू रुपला जाधव तंटा मुक्ती अध्यक्ष कंचली सामती 21 रुपया, बाळू शंकर चव्हाण सामती 21 रुपया, वनिता राजू राठोड कृषीताई कंचली सामती 21 रुपया, विकास भिकू राठोड मोठो बेटा इन सामती 51 रुपया। Hello, hello.